जय जय त्र्यंबक राज गिरिजानाथ गंगाधरा हो। त्रिशूल पाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो। वृषभारूढा फणिभूषणा दशभुज पंचानना हो। विभूतिमाला जटा सुंदर गजचरमांबरधरा हो। जय जय त्र्यंबक राज गिरिजानाथ जय जय त्र्यंबक राज गिरिजानाथ गंगाधरा हो। त्रिशूल पाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो। वृषभारूढा फणिभूषणा दशभुज पंचानना हो। विभूतिमाला जटा सुंदर गजचरमांबरधरा हो। जय जय त्र्यंबक राज गिरिजानाथ जय जय त्र्यंबक राज गिरिजानाथ गंगाधरा हो। त्रिशूल पाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो। वृषभारूढा फणिभूषणा दशभुज पंचानना हो। विभूतिमाला जटा सुंदर गजचरमांबरधरा हो। जय जय त्र्यंबक राज गिरिजानाथ जय जय त्र्यंबक राज गिरिजानाथ गंगाधरा हो। त्रिशूल पाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा